हाणे आओ ना हो असां पलियो आसरो असां पलियो आसरो मुस्तफा तव्हांजी शादी असांखे सादगीअ में करणी पई छो त हालात सही कोन हुया ताज़ो ज़मीन जंगेज़ खान खां फ़ैसिले में वठी हाणे हू बि ख़ामोश कोन वेहंदा तोखे ख़्याल सां हलणो पवंदो अदा खुदा सभु शइ ठीकु कंदो तूं अजाए परेशान न थी उनखे पाण सां मालिक उहो ई यार जहान में काइनात जो मालिक तू भी सोची थी हूंदी ये कहिड़े क़िस्म जी शादी आहे न को सेरो न की लाॾो न को मिट न की माइट मुस्तफा मां त इन ई ॻाल्हि में ख़ुशि आहियां त मां जिसां मोहबत कई उहो ई मुंहिंजो जीवन साथी बणियो मूंखे इज़त सां परणाए पंहिंजे घर वठी आयो इहो ई मुंहिंजे लाइ घणो आहे सुहिणी मां वॾो ख़ुशि नसीब आहियां जो तो जहिड़ी मोहबत कंदड़ मूंखे ज़ाल मिली हाणे ज़िंदगीअ में का बि शिकायत न आहे बाक़ी रही ख़ुशियुनि जी ॻाल्हि साल खन में धीउ ॾांहुं पुटु हिन अंगण ते ज़रूर ईंदो पोइ त ख़ुशियूं ख़ुशियूं कंदासीं मुस्तफा मुंहिंजी बि ख़ुदा खां इहा दुआ आहे त अलाह कंदो असांजा ही अंगण सदाईं आबाद हूंदा हो हेदा जख्म सहे थी तब कोन पई मुड़े थी हिक हंध तां टुटे थी ॿिए हंध ते अड़े थी हो दिल जे हथां पिया थी मजबूर यार असांखे सुहिणा विसारे न छॾिजो असांखे सुहिणा विसारे न छॾिजो प्यार दिल मां भिकारे न छॾिजो असांखे सुहिणा विसारे न छॾिजो प्यार दिल मां प्यार दिल भिकारे न छॾिजो असांखे सुहिणा विसारे न छॾिजो मुस्तफा